हे बजरंग बली, हे हनुमान जी। बचपन में जब रउआ सूरज देव के फल समझ के घोंट गईनी तब तीनों लोक में अन्हार हो गई। ओकरा बाद सब देवता विनती कई लोग, तब रउआ सूरज के छोड़नी आ संसार के संकट टड़ल। यही से दुनिया रउआ के संकट मोचन कहेला। बाली के डर से सुग्रीव पर्वत पर रहत रहले। जब श्री राम जी वही रास्ता से गईनी तब रउआ ब्राह्मण के भेष धके सुग्रीव के प्रभु से मिलौनी और उनकर दुख दूर कैनी। जब सुग्रीव कहले कि जे सीता माता के पता ना लगाई ऊ मुंह मत दिखाई, तब रउआ अपार समुंदर लांघ के लंका गईनी और सीता मैया के पता लगा के सबकर लाज बचैनी। जब रावण सीता माता के डरावत रहे तब रउआ अशोक वाटिका में जाके हनुमान रूप में प्रभु राम के अंगूठी गिरौनी और माता के धीरज बंधैनी। जब मेघनाथ के बाण से लक्ष्मण जी मूर्छित भइनी तब रउआ संजीवनी सहित पर्वत उठा के ले आईनी आ सुसेन वैद्य के बतावल संजीवनी से उनकर प्राण बचैनी। जब अहिरावण छल से राम लक्ष्मण के पताल ले गई, जब रउआ अहिरावण के वध कैनी और प्रभु के नागपाश के बंधन से मुक्त कैनी। हे वीर हनुमान जी, रउआ बड़ बड़ देवता लोग के काम संवरनी। अब रउआ हमनी जैसन साधारण भक्तन के दुख पर भी ध्यान दी आ ओकरा के दूर करी। हे बजरंग बली, जे रउआ शरण में आ जाला ओकर सब कष्ट मिट जाला। त आई मिल के कहल जाओ, बजरंग बली की जय।